हमारे अशोका फिल्म स्टूडियो म्यूजिक चैनल को सब्सक्राइब करना बिल्कुल ना भूलें। चलो दर्शन करे जाबो वो रानी चरण तीरथ के मेला। चलो दर्शन करे जाबो वो रानी चरण तीरथ के मेला। 14 जनवरी आगे रे संगी, 14 जनवरी आगे रे संगी आनी बानी आते झूला। चलो दर्शन करे जाबो वो रानी चरण तीरथ के मेला। चलो दर्शन करे जाबो वो रानी चरण तीरथ के मेला। आनी बानी नरियल फूल चढ़ाबो, गंगा माँ जाके नहाबो। हम दोनों तोरे संगो रानी जीवन ला सुघर बिताबो। आनी बानी नरियल फूल चढ़ाबो, गंगा माँ जाके नहाबो। हम दोनों तोरे संगो रानी जीवन ला सुघर बिताबो। हम दोनों तोरे संगो रानी जीवन ला सुघर बिताबो। 14 जनवरी आगे रे संगी, 14 जनवरी आगे रे संगी आनी बानी आते झूला। चलो दर्शन करे जाबो वो रानी चरण तीरथ के मेला। चलो दर्शन करे जाबो वो रानी चरण तीरथ के मेला। माँ के मंदिर में सेवा करे बर रहते वहाँ पुजारी वो। राम लखन के पैर निशाना हावे वो तो दुआरी वो। माँ के मंदिर में पूजा करे बर रहते वहाँ पुजारी वो। राम लखन के पैर निशाना हवे वो तो दुआरी वो। राम लखन के पैर निशाना हवे वो तो दुआरी वो। 14 जनवरी आगे रे संगी, 14 जनवरी आगे रे संगी आनी बानी आते झूला। चलो दर्शन करे जाबो वो रानी चरण तीरथ के मेला। चलो दर्शन करे जाबो वो संगी चरण तीरथ के मेला। 14 जनवरी आगे रे संगी, 14 जनवरी आगे रे संगी आनी बानी आते झूला। चलो दर्शन करे जाबो वो रानी चरण तीरथ के मेला। चलो दर्शन करे जाबो वो संगी चरण तीरथ के मेला। चलो दर्शन करे जाबो वो रानी चरण तीरथ के मेला। चलो दर्शन करे जाबो वो रानी चरण तीरथ के मेला। चलो दर्शन करे जाबो वो रानी चरण तीरथ के मेला। चलो दर्शन करे जाबो वो रानी चरण तीरथ के मेला।